छत्तीसगढ़ी सिनेमा से एक दुखद खबर सामने आए हे। युवा अभिनेता अउ निर्देशक अनुपम भार्गव के सड़क हादसा म मौत हो गे हे। ओखर पत्नी गंभीर रूप से घायल हे, जेकर उपचार अभी बिलासपुर के सिम्स हॉस्पिटल म चलत हे। तो हादसा ऐसे होइस संगवारी हो, आप मन ल बता दूं कि वो ह अपन पत्नी के संग बिलासपुर गे रिहिस हे अउ वापसी के दौरान एक सड़क हादसा के शिकार हो गे। खबर हे, सरगांव क्षेत्र के ग्राम किरना के पास एक तेज रफ्तार ट्रेलर ह ओखर कार ला ठोकर मार दिस हे। ये हादसा म दोनों झन गंभीर रूप से घायल रिहिस हे। जब पुलिस मन देखिस हे, तब ओला दोनों झन ला सिम्स अस्पताल लानिस हे, जहां डॉक्टर मन चेक करे के बाद अनुपम भार्गव के मौत के पुष्टि कर दिस हे। एखर बाद से ये खबर तेजी से सोशल मीडिया म वायरल होत हे। वाला से तो रिश्ता मजबूत है ना, तो ये जमीन वाला मन तोर कुछ नहीं बिगाड़ सके। जय भोलेनाथ। छत्तीसगढ़ के युवा कलाकार और निर्देशक जोन पिक्चर अभी हाल ही में जिमी कांदा, आप मन ला बता दूं कि जिमी कांदा फिल्म अभी यूट्यूब चैनल में रिलीज होए हे, लोगन मन खूब पसंद करत हे। और ये जिमी कांदा पिक्चर ला ही अनुपम भार्गव के निर्देशन में बने रहिस हे। अनुपम भार्गव एखर अलावा मन कुरैशी और मुस्कान साहू के संग साथी रे फिल्म बनाए रहिस हे। आप मन देखे हो, जब ये पिक्चर रिलीज होइस हे तो लोगन मन के अच्छा रुझान रहिस हे। एखर बाद अनुपम भार्गव जो सबसे ज़्यादा चर्चा में रहिस हे, वो ह ये रहिस हे कि शर्मा सिंह बघेल के किरदार ल लेके वो काफ़ी चर्चा में रहिस हे। एखर बाद से ही लोगन मन अनुपम भार्गव के कलाकारी के फैन हो गे रहिस हे। आज अचानक ओखर हादसा में मौत के बाद से लोगन मन ला भारी झटका लगे हवय। छत्तीसगढ़ के डायरेक्टर अभिषेक सिंह ह अपन फेसबुक पोस्ट म लिखथे कि बहुत ही दुखद खबर मिले हे, अनुपम भार्गव अब हमर बीच नहीं हे, ओखर रोड एक्सीडेंट म मौत हो गे हे। काश यह खबर झूठा निकलतिस। अउ मैं समझ नहीं पात हूँ अउ का बोलूँ, दिल एकदम दुखी हे। संगवारी चैनल के टीम घलोक ह निर्देशक अउ युवा कलाकार अनुपम भार्गव ला दिल से श्रद्धांजलि देवत हे।